नारायणं एतन्नामाष्टकम् अच्युतं केशवं विष्णु हरिं सत्तां जनार्दनं अंशो नारायणं चैव एतन्नामाष्टकं शुभम् ॐ अच्युतं केशवं विष्णु हरिं सत्तां जनार्दनं अंशो नारायणं चैव एतन्नामाष्टकम् ॐ अखण्डो मण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन ईश्वरो गुरुरेव परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः अज्ञानं तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनं शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थे